जब आपां ने कुछ चीज घणी ए पसंद आ जाया करे या प्यारी लाग्या करे तो उसका नजर लाग जाया करे। या बात सिर्फ मन्ने आज तक सुनी सुनी थी, आज देख भी ली। आगे व्लॉग में बताऊंगी क्यूकर के बणी। तड़के उठे, उठदे ए मन्ने चाय बणाई, चाय पीणे के बाद मन्ने चाचा श्री के पास वीडियो कॉल करी। पिताश्री भी आज हिसार ए आ रहे थे, दादी, पिताश्री, मोहित, सारयां तै बतलाए। बतलांदी बतलांदी पूची थी, ब्रेकफास्ट करा दिया, अपने फ्रूट काट के धर लिए। और आज मोहित ने कही थी कि मैं खाऊंगा हरी मिर्च और लहसुन की चटनी, और वो भी मिक्सी में घुमाणी नहीं है, कुंडी में कूटणी है। कुंडी आली चटनी का तो भाई स्वाद ए न्यारा हो है, लेकिन के करां, इतना टेम ए कोनी होंदा, कोई कुंडी में कूटां उसने। सब्जी थी गैल घिया की अर या चटनी भी म्हारी बण के रेडी हो गई थी। इतनी ए देर में संदीप आ जा है और संदीप के जिम्मे मोहित ने एक काम लगा रख्या था कि तन्ने 3 महीने की सेल लिख के ल्याणी है कापी में, और संदीप भाई कसूती ए कापी ठोक के ल्या रहा है। नहा धो के मैं रेडी हो गई थी और मन्ने एक शॉर्ट कुर्ती के साथ यो खादी कॉटन का पजामा पहरा जो कि मन्ने सिलवाया था। जिस तरह ही पहर के मैं बाथरूम तै बाहर लिकड़ी, मोहित ने तुरंत मेरे ती टोक्या, बोल्या, "आज तो तू बहुत सुथरी लागे, यो पजामा तो किमे घणा ही सुथरा जच रहा है।" और मन्ने भी भाई इसकी फिटिंग बहुत ही बढ़िया लागी। तैयार होके हम गए थे रुझान पर, जांदे सारे स्टाफ ने कह दी कि ये मैचिंग तो बहुत बढ़िया लागी आज आप। भी मन मन में कसूती राजी हो रही थी। और मेरी नजर पड़ी सुदेश पे, जो कि इस गज के गैल अपने हाथ नापण लाग रही थी। मैं कहा, "सुदेश, मेरे ले नाप, घणे लांबे दे रखे हैं राम ने।" जब इस गज के गैल नाप के देखे ने तो 1 मीटर तो थोड़े से कम रह रहे थे। भगवान ने भाई न्यू लागे सारी लंबाई हाथां में ही दे दी। दुकान पर अपने कस्टमर आणे शुरू हो गए थे, खूब भीड़ हो रही थी। और आड़े भाई दो एसी लगवा रखे हैं, ईब इनकी सर्विस कराई थी, उसमें बेरा नी के दिक्कत होई, एक एसी तो चाल गया, दूसरा एसी ने चूं ए कोन करी उस दिन पाछे। कपड़े की गर्मी भी किमे घणी ए हो है, बड़ी हुम्मस सी हो जा है भीतर, इसलिए ये दोनों एसी एक चलाई काम चाले है भाई। आज यो मिस्त्री बुलाया, जब जाके ये ठीक होई। मैं क्लिनिक पे चली गई, पेशेंट देखे और उसके बाद लेजर के काफी सारे ट्रीटमेंट आ रहे थे, वो करे। जो या मुंह पे बाल आने वाली, मतलब फेशियल हेयर वाली जो समस्या है ना, आजकल बहुत घणी लुगाइयां को हो रही है। और भाई इसका एक ही इलाज बण्या है इब तक, वो है लेजर, साथ में इसी दवाई जो आपके हॉर्मोन्स ने ठीक कर सके। होम्योपैथी मेडिसिन इसी हो है भाई, जो आपके हॉर्मोन्स ने बैलेंस में ला सके हैं, और साथ में आपां जो लेजर करां उससे जो आपके बाल आ चुके हैं उनने आपां परमानेंट खो सकां हां। टाइम हो लिया था 2 बजे का और करड़ी भूख लाग रही थी। पूनम दीदी ने हमारे खातर गर्मा गर्म नमकीन चावल भेजे थे और फेर आ गया था भाई यो बहुत सारा भंडारे का खाना, क्योंकि रवि की जो सिस्टर है उनने भंडारा लगा रख्या था। इसमें था आलू, पूरी, पेठे की मीठी सब्जी और गैल ए हलवा। भाई बहुत टेस्टी प्रसाद बन रहा था। खा पी के पेट की सोड़ सी भर के हम चले गए दोबारा तै रुझान पे। काफी सारे पार्सल आ रहे थे ये दुकान के भीतर करे। ना हम क्लिनिक पे छोड़ आए थे, रवि इसने बाइक पे बिठा के ले आया है। देख लो, टोर देख लो पुच्ची की ताम। गोदी चढ़ना जमा भी पसंद नहीं इसने, 2 मिनट गोदी ले लो, तुरंत छटपटाण लाग जाएगा कि मन्ने नीचे छोड़ दो भाई। रवि की गोदी में तो उतरदा है, सीधा मोहित की कुर्सी पे बैठा है। सारा स्टाफ हांसण लग गया, बोला, "मैडम, आज बिल तो पुच्ची करेगा।" इसने बहुत ज्यादा पसंद है, जड़ै जड़ै हम बैठां उड़ै जाके बैठना, ऊपर जगह पे बैठना, बस धरती में बैठना पसंद नहीं है। काजल का बेटा जुगनू भी आ रहा था शॉप पर। इसने भाई ये सूट ओले सोले करना बहुत पसंद है। आंदे ही कै तो ये सूटां ने फेंकण लाग्या करे, कै पार्सलां का खेलण लाग्या करे। आज तो इसने एक नई चीज और पाई है, या टोकरी, टोकरी के भीतर ही बड़ गया भाई। मखा, "जुगनू, 2-4 दिन और खेल ले, तेरा स्कूल में करा दिया है एडमिशन, एक नई जिंदगी की शुरुआत होने वाली है इब तो।" ज्यूकर 1 अप्रैल ने भाई कितने एक नए नए बालक एडमिशन लेवेंगे छोटे छोटे, और के रोवेंगे क्लास में जांदी आणी। मेरी दादी न्यू बताया करे भाई, जब मन्ने स्कूल में छोड़ के आण लागे तो 1 महीना मन्ने मेरी दादी धोरै बिठाई थी, "दादी तू बैठेगी तो मैं बैठूंगी, ना मैं जमा नहीं बैठूं।" टाइम हो लिया था लगभग 4 बजे का और आज हमने जाना था जूही। जूही है भाई मेरे मामा, मामा की बेटी आ रही है और उसने फोन कर रख्या था कि बहुत दिन हो गए फेटी, आ जाओ आज तो एक रात खातर। हमारी प्यारी प्यारी भतीजी है टुन्नू, डुग्गू, वे भी हमने बहुत याद करी जाए। मखा चल मोहित, आज तो टाइम सा काढ के आपां चल आएंगे। घर ने गए, सारे स्टाफ ने टाटा बाय बाय करके और लिकड़दी लिकड़दी सब ने कहा कि "मैडम जल्दी आ जियो, म्हारा जी कोन लागे थारे बिना।" मखा अरे गई तो कोनी हूँ, इसते पहली उल्टी क्यूकर आऊँ। तो भाई घर ने पहुंचे, जाके अपना बैग पैक करया और हम लिकड़ लिए दोनों जने। जिस तरह भाई यो पुल क्रॉस करया, आड़ै लाग रहा था लंबा जाम, हमने रॉन्ग साइड में गाड़ी ली, उड़ै भी जाम लाग्या पाया। मखा यो तो अच्छा रास्ता बण्या आज। दूर तै न्यू फील होण लाग रहा था जिस तरह कोई एक्सीडेंट हो रहा है। धोरै सी जाके देख्या तो एक ट्रैक्टर पलट रहा था, बेरा नी मुड़ रहा था, किमे तो दिक्कत आ ही रही थी। और क्रेन करेन घणी ए चीज खड़ी थी इसने काढण खातर। बहुत सारे आदमी इकट्ठे हो रहे थे, पूरी मेहनत कर रहे थे काढण ने। और भाई दूसरी साइड का रास्ता बना दिया गया था गाड़ियां का। 15-20 मिनट का जाम था। आड़ै तै लिकड़ के हम पहुंचे पुंडरी और पहुंचदे ए मन्ने मोहित तै एक नई अपनी इच्छा जताई। मोहित, मखा मेरा में चौलाई के लाडू खाण का जी करे है। कई दुकानां पे पूछ्या हमने, बोले जी उनका तो सीजन ए जा लिया, नवरात्रा में मिल्या करे। फेर एक भाई की दुकान पे पा जाए। किस किस ने ये चौलाई के लाडू बहुत पसंद है, कमेंट करके जरूर बताइयो। खा पी के हमने अपना आगे का सफर करया शुरू। 152D पकड़ लिया था, करीब लगभग 1.5 घंटा लगेगा भ्याणी ती जाण का। मन्ने मम्मी धोरै फोन करया कि हम आण लाग रहे हैं, तो माता श्री बोली कि बेटा मैं तो एक फंक्शन में जा रही हूँ, ताम आ जाओ। फेर मन्ने पिताश्री के पास फोन करया, पिताश्री फंक्शन में तो वापस आ लिए थे और मंडी में जा रहे थे घूमण खातर। फोन पे बतलांदे बतलांदे हम पापा धोरे पहुंच लिए थे गली के आगे। मखा चलो बैठ के चाल पड़ियो। घर ने गए, जाके पाणी पात पिया, इतने माता श्री भी आ जा हैं। मम्मी न्यू बोली, आंदी है, चलो चाह बना दूं, रोटी बना दूं। मखा मम्मी 5 मिनट बैठ जाओ, हमने आगे जूही जाणा है बालकां धोरे। 5-7 मिनट बैठे, बतलाए अर फेर हम इनने टाटा बाय बाय करके लिकड़ लिए, क्योंकि हमारी टुन्नू लगती वीडियो कॉल करण लाग रही थी, बुआ कब आओगे? अर भाई पहुंचण ते पहले न्यू कहण लाग्या करे, कई दिन रुकोगे ना, कई दिन रुक के जाओगे ना। भाई ये कई दिन रुकण आले तो इब जिंदगी में सपने रह गए। एक दिन की फुर्सत होवे है, वा भी रात रात की। भ्याणी ते जूही का बस 25 मिनट का रास्ता है, हम दोनों जने पहुंच जावां हां भाई। बालक जमा गेट के बाहर खड़े होके बाट देखण लाग रहे थे म्हारी। म्हारा प्यारा बेटा इवांश भी आ रहा था और इवांश ने तो भाई मोहित की डाढ़ी दिखी जांदी है और फट देसी पकड़ के देखी है चेक करके कितनी बड़ी है। और डाढ़ी का हाथ लगा के यो इतना खुश होया, कई देर जोर जोर तै हंस्या है। मखा मोहित देख ले, बालकां ने आंदे ए लाड हो जाए तेरे गैल। म्हारी डुग्गू और टुन्नू ते भी फेटां हां और मोहित ने जांदे ए कह दी, भाई बादे बात करांगे, मैं पहली रोटी खाऊंगा, मैं मरूं हूँ भूखा। आज मोहित खातर स्पेशल पूरी आलू और हलवा बना रख्या था। ले मोहित का खाणा डाल्या और उसके बाद हमने नीचे बिछा ली थी अपनी चटाई। मखा नीचे बैठ के खावांगे सारे जने। ज्योति और भाभी दोनों ए जनी खाणा बहुत टेस्टी बनाया करे और आज भी पूरी और आलू घणे गजब के स्वाद बन रहे थे। भाई हमारी टुन्नू ने डांस करण का इतना शौक है, खाणा खांदी ए इसने मेरे ती कही थी, बुआ डांस करेंगे। मैंने तो 5 मिनट करया, खा इतना राख्या था भाई, टुन्नू कोनी हाल्या जा, मैं तो बैठ जांगी, तेरी वीडियो बना दूंगी, तू करके दिखा दे हमने। जी व्लॉग ने खत्म करां हां, जय राम जी की।